स्वागत है आप सबके हमारे ये लाइव वीडियो में। तो बताओ संगवारी हो, का बुता चलत है आप मन के? मैं तो देख खाली पीली बैठे हूँ, आप मन के साथ बात करूँ ऐसे करके। तो जल्दी से मस्त मस्त कमेंट करो, और जे मन नवा हो ते मन ह बिल्कुल वीडियो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो चैनल ला। अभी फिलहाल तो कोई नहीं जुड़े हमर वीडियो में, मैं देखत हूँ। भूपेंद्र कुमार जी जुड़ गए हमर साथ में। जयराम भैया जी कहाथे, जयराम भूपेंद्र भैया जी। हमर राजू भाई घलोक जुड़ गए हे। काव्या, ओ दिन कैसे कति जान चल देस राजू भैया, ते नहीं बतायस गा। मैं देखते चले हूँ भैया आहे इसी की के, हम बाद में देख, मैसेज करेस काते शायद। रमेश वर्मा जी हाय, और टिकेंद्र पटेल जी नमस्कार, जय जोहार। आशीष भैया जय जोहार भैया, और डिकेंद्र सेन जी राम राम कहाथे, राम राम भैया। दुर्देशी नेताम भैया नमस्कार भैया। दुर्देशी भैया, आप कौन गांव के हरो गा? आपके लगभग हर वीडियो में हमार कमेंट आत रथे, अक्सर आत रथे कमेंट ह, मैं हा पहचान नहीं पात हूँ आप ला। गोलू चंद्रवंशी जी हाय भैया, हाय चंद्रवंशी भैया जी। और प्रीतम साहू जी हेलो, हेलो प्रीतम भैया। और जयराम कोमल भाई कहाथे देवेंद्र पंद्रे जी है, जयराम भैया, देवेंद्र भैया। विशेषर लाल जी जय जोहार, जय जोहार भैया, सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बताओ भैया हो, का बूता करत हो तेला? संझा के राम राम कहाथे हमर नुसल कुमार है, राम राम भैया आप ला। भूपेंद्र कुमार, हमर गांव कभू नहीं आस का भैया? पांडे टोला, पांडे टोला तो कभी मैं जाथों, कभू कभू जाथों गा, वो कभी किरगाहा टोला या फिर पुराना टोला जाए करथे तो जाथों। पांडे टोला में पहली जात रहे हूँ कुछ काम, अरुण के साथ जाओ, अरुण बागमारे के साथ, वो मतलब दो तीन घाव लेगे रिहिस मोला इसने। अच्छा, दली देवांगन, नोनी कहाँ है? नोनी हा अभी घोड़ा गाड़ी खेलत रहिस ना, वहाँ गिर गे तो वहाँ रोवत रहिस, तो अभी सुतिस का ना, सोइस का जी? अउ खेलत है जी? अच्छा, अउ खेलत है। वो है ना, एक ठन खिलौना है गाड़ी वाले, घोड़ा वाले, तो वहाँ चला चला तो वह गिर गे, तो वह रोवत रहिस बिक्कट जान ले। वी के ठाकुर, जय जोहार भैया, जय जोहार। हिमांचल दास धुर्वे जी, जय जोहार, जय जोहार हिमांचल भैया। अउ दिनेश पिसदा, जय सियाराम, जय सियाराम पिसदा जी, जय सियाराम, जय जोहार। भाई, कहा रे भाई, डिकेंद्र सिंह भाई, कार्यक्रम का लिस्ट कब डालोगे? मैं कार्यक्रम के लिस्ट मन ला वीडियो में से चलात हूँ भैया, लाइन में आप देखे करो ना वीडियो मन ला। अभी जस्ट वीडियो डाले हूँ ना, मतलब आज तो डाले हूँ, कहते सुबह डाले हूँ या फिर कल डाले हूँ, पता नहीं। लेकिन अभी मोर सबसे पिछला वाले वीडियो देखो आप, लिस्ट में ऐसे चलत रहिथे ना लाइन में, वीडियो कैसे लाइन में नीचे नीचे लाइन में चलत रहिथे। दुर्देशी श्याम, हाँ, होड़ी टोला के हरो भाई कथे। अच्छा, होड़ी टोला के हरे हमर दुर्देशी भैया का। कैसे के जी? हाँ। लांझी मध्य प्रदेश ले आते सांझ, तो सांझ तो होबेच के, काबा कुछ काम है का जी? वहाँ दे। मैं तो भी बोले जाहूँ जी, कहाँ तो हमार लगातार कार्यक्रम है, तो 1 तारीख के लिसेवाड़ा में है। हाँ, तो 2 तारीख के धनगांव, तो 2 तारीख के धनगांव है, तो उज बोले जाहूँ ना मैं, हाँ। ते चल दे रहे सोमलाल सन बाइक में। 2 तारीख के हमार कार्यक्रम हा मोर ससुराल में है गा। अभी गे रहेन त ससुराल के मड़ई रिहिस ना, त अभी अउ है मड़ई। त अभी के मड़ई में हमर मन के कार्यक्रम लगे है। मतलब मोर ससुराल धनगांव नो हरे, कोड़ेकसा हरे, अउ कोड़ेकसा धनगांव एकदम लगे हुए है। मतलब एकेच गांव हरे, लेकिन काबर अलग कथे जी, काबर अलग कथे ओला? एके गांव नो हरे जी, एके पंचायत है। एके पंचायत है, लेकिन गांव तो एकदम लगे है त जी, मतलब कते कर ले धनगांव लग जाथे, कते कर ले कोड़ेकसा लग जाथे, पता ही नहीं, घर घर लगे छे रे। ओकर ले बढ़िया तो हमर गांव के ओ है आवास पारा है। आवास पारा है, कम से कम दूसर गांव जाए कस लगथे कुन, मतलब थोड़ा से अलग टाइप के लग जाथे कुन, गेप है तक बाड़ी बखरी के। अउ एकर मम्मी गांव में, मोर ससुराल में धनगांव कोड़ेकसा समझ में नहीं आय, कते कर धनगांव, कते कर कोड़ेकसा है, ते है एकेच में हावे। अब ले अलग अलग गांव कथे। ऐसे हो जी, बताओ का पहले नहीं, कोड़ेकसा रिहिस नहीं, ते अउ वो धनगांव मन ना अउ खींच डरी, जाने? अच्छा, पहले पूरा जुट गे नहीं ते ना, खेरखा डार रिहिस नहीं, इहाँ ले ओप्पा धनगांव रिहिस। एक पारा पूरा हमर गांव रिहिस, तब ये जनगणना वनगणना होथे त कुछ समझ आथे का? हाँ। तो कुछ इसने होय नहीं, तो आधा हा नहीं, अउ चल दी धनगांव में। गोलू चंद्रवंशी भैया, आपके व्लॉग वीडियो बहुत अच्छा लगथे, कहाथे, धन्यवाद भैया। वेद प्रकाश मानिकपुरी जी, हेलो सर, कहाथे, हेलो वेद प्रकाश मानिकपुरी जी। अउ देवेंद्र पंद्रे, कोमल भैया, रिक्शा वाला 1 तारीख को आना। अच्छा, रिसेवाड़ा, हाँ, रिसेवाड़ा में 1 तारीख के आथन भैया मन ह। अउ याद राम निषाद जी, जय रामगढ़ साहू जी, जय राम। अउ नुसल कुमार, 5 तारीख के आपके प्रोग्राम चिखली में हे का भैया? हाव, चिखली में 5 तारीख के, 5 तारीख के आहू देखे बर चिखली में। अउ 2 तारीख के धनगांव कुमरदा में हे। अउ 1 तारीख के हमर कार्यक्रम हवे रिसेवाड़ा, मध्य प्रदेश में। नहीं, मत जाबे वो दिन। धनगांव जाबे ते दिन जाबो। निरंजन दास जी कहाथे, आपका एक्टिंग अच्छा लगता है भैया, कहाथे। धन्यवाद निरंजन दास जी, बहुत बहुत धन्यवाद। वेद प्रकाश जी कहाथे, हे कोमल सर, आप हमें भूल गए क्या? नहीं भूले हूँ भाई, कैसे भूल जाऊँगा वेद प्रकाश जी, आप तो व्हाट्सएप में मैसेज करते रहिथो आप हमला। युगल साहू, हव सब बढ़िया भैया जी? हाँ भैया, एकदम सब बढ़िया, मस्त हन। अउ तोसन साहू ह जय जोहार भांटो कहाथे, मोर सारी ह। अउ मोर साढ़ू के नंबर से देखत वीडियो, तोसन साहू लिखाय हे बिंदिया ह। ये तो बंधु सन, ये तो बंधु भात रांधत बिंदिया, का साग रांधत हे पूछबे त पूछ ले। हेलो बिंदिया। मोर सबले छोटे वाले सारी हरे संगवारी हो, वो ह हमर वीडियो, लाइव वीडियो देखत हे। अउ क्रिस सोरी जी कहाथे, लेजेंड सिद्धू मूछे वाला। देवेंद्र पंद्रे जी का लिखे रहिस ते पता नहीं। साहेब बंदगी भैया, आर के साहेब बंदगी, आर के भैया जी। अउ डिकेंद्र सेन जी कहाथे, भाई बेमेतरा जिला में है क्या? बेमेतरा जिला में तो अभी नहीं है भैया। और कौन सा चिखली है भैया कथे, तो चिखली हमरे गांव करके चिखली है भैया, हमर गांव से लगभग 7-8 किलोमीटर होही। भैया नया गीत नहीं बने क्या? नया गीत नहीं बने का? नया गीत तो अभी बने भैया, अभी तो हमर लोक रंजनी में नवा नवा गीत बने हे अभी। अब दो ठन गीत अभी अउ आने वाला है, अगले सीजन में रिलीज करबो ओला, इसी के अभी नहीं चलात हन ओला। अगले साल के नवा गीत तो ये वाला है, एसो के सावन मा, ये वाला गाना मन तो सब नवा हरे गा। का साग कथे बिंदिया, का साग के पूछत हे बंधु? बंगाला चटनी कथे, बंगाला चटनी। जय जोहार कोमल भैया, खिजू साहू जी, 26 जनवरी के मिलबो नादिया गंडई में कथे। हाँ बिल्कुल भैया, बिल्कुल खिजू भैया जी। जय जोहार कोमल भैया, कि हमर भुवनेश्वर भैया भुआरे कहाथे, तो जय जोहार भैया आप ला। अउ सोहल उइके जी, बोल ना भाई कथे, बिल्कुल बोलत तो हूँ भैया जी, सोहल उइके जी बोलत हूँ गा। रोमन भैया जी चिखली से जुड़ गए, जय श्री राम रोमन भैया जी, जय श्री राम। अउ बताओ संगवारी हो, कैसे हो आप मन सब? वीडियो लाइक कर देहू गा, ऐसे दू घाव ऐसे चपकबे नहीं, उतना थोड़ा वीडियो में तहान लाइक हो जाथे। एकदम ये करे के जरूरत नहीं है, फटाफट लाइक कर दो तो अच्छा लगता है। मतलब वीडियो लाइक करे से मतलब उतना ज़्यादा ये फायदा वायदा तो कुछ नहीं होय, लेकिन हमला अच्छा लगथे वीडियो ला, अतिक झन लाइक कर दे जैसे कि काबर कि देखत तो बहुत झन हवो, अउ लाइक कम हवे तो थोड़ा सा लाइक कर दो। रामविलास यादव जी, जय सिया राम, जय सिया राम यादव जी। अब हमर घर बंधु बनात हे टमाटर के चटनी, न जी? सही में टमाटर चटनी हरे जी? ऐसने पूछत रहे हो जी। अभी धान पान बोवत हो का जी? कथे। अभी तो अभी बोर कोड़वान ते अभी फिट नहीं होए भैया। भुवनेश्वर भुआरे जी, सब बने बने हे भैया। हाँ भैया, सब बढ़िया बढ़िया गा। झासेंद्र साहू, बबलू साहू, झासेंद्र साहू, बबलू साहू जी ह जय श्री राम भैया कहाथे, जय श्री राम भैया। बिंदिया देखत ही त कांदा साग भेजत हो कथे, तोर बर कांदा साग भेजत हो कथे बिंदिया, तोर दीदी ह। अभी गर्मी फसल, हाँ भैया, अभी हम बोर फिटिंग करा हन ते, अरे, बोर खनवा हन ते, अभी फिटिंग नहीं करे हन, अभी कल परसों ही ये करा हन। दली देवांगन विष्णु ला जानते का? कते विष्णु भैया? कहाँ के विष्णु कथो ते? दली देवांगन। हाँ? कौन जाने? डेली व्लॉग डाला करो ना भैया, गाँव का भी। हाँ भैया, बिल्कुल डालूंगा। हाँ, देखत हो कथे बिंदिया, हाव कथे। कांदा साग रांधे रहेन बिहने कुन मस्त, बिकट खजवाइस, मैं खाबे नहीं करे हूँ। मोला खजवाइस हे। मैं तो खाओं ततकी जान बताओं, खजवात हे कि के, मैं ओकर कारण नहीं खाओं। झासेंद्र साहू, बबलू साहू जी ह तुया गोंदी से हमर वीडियो देखत हे, तो तुवे गोंदी से झासेंद्र साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद। पानी कितना है भैया, ऐसे कथे। पानी ला मत पूछ गा, पानी ह दगा दे दिस। बोर कोड़ा हन ते अच्छा से नहीं है। डॉक्टर विष्णु देवांगन, कहाँ के हरे भैया डॉक्टर विष्णु देवांगन ह गा? धनगांव के जानथों, धनगांव कोई नहीं। अच्छा। जानहूँ। अच्छा, हाँ, उंहचे के हरे का विष्णु देवांगन ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ, जानथों ना, मैं डॉक्टर जी ला जानथों ना। हमरो गाँव के डॉक्टर के नाम विष्णु हे गा। अब मोर पहचान में अब्बड़ कन विष्णु हे। जयसिंह टोला वाले भैया विष्णु भैया भी हवे, सौरभ के पापा। भुवनेश्वर भैया कहाथे, हम मन प्रोग्राम में जात हन कोमल भैया नवा बिहान में। अच्छा, बहुत बढ़िया भैया, नवा बिहान में। रमेश जंघेल जी, हेलो भैया, हेलो रमेश जंघेल भैया जी, जय जोहार। अउ पाटेश्वर धाम कभी आओ ना भैया। दिनेश भैया, हमन पाटेश्वर धाम अभी पिछले साल गे रहेन। बंधु गे रिहिसे, मैं भी गे रहेंव, हमर यहाँ दद्दू भी गे रिहिसे पाटेश्वर धाम घूमे बर। अउ हमर गाँव के लोग लइका मन बहुत झन गे रहेन, पूरा हमर तूफानी ग्रुप गर्रापार के पूरा हमन सब झन गे रहेन पाटेश्वर धाम। बहुत बढ़िया लगे रहिसे। योगिता कैसे कार्यक्रम में नहीं दिखाई देते? नहीं आए भैया वो ह। हेमंत बेंजो ऑफिशियल, हैप्पी न्यू ईयर भैया। अच्छा संगवारी हो, आप सब्बो झन ला नवा साल के, नवा बछर के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना भैया। नवा साल आपके जीवन में खूब उन्नति और खूब बढ़िया रहे, मतलब बहुत सुंदर रहे ये साल ह। 2024 से अच्छा आपके 2025 रहे। धनगांव के हरे विष्णु देवांगन, हम मोर मौसा हरे कथे। अच्छा, बहुत बढ़िया लगिस जान के। और डॉक्टर महोदय जी, वंदू अउ अच्छा से जानही। यारुषी बुटकी, गुड इवनिंग। 2 को धनगांव में मिलबो कोमल भाई। हाव भैया, हाव, बिल्कुल, बिल्कुल मिलबो 2 तारीख के धनगांव में, हमर कार्यक्रम हावे धनगांव में, बिल्कुल होगा। उड़ी उड़ी सुअना पिंजड़ा ऊपर बैठे। युगल साहू जी भैया कहाथे, आप ल भी आपके पूरे परिवार को न्यू ईयर की हार्दिक शुभकामनाएं। आपो मन ला भैया बहुत बहुत शुभकामना हे। अब आप मन के शुभकामना, आप मन के आशीर्वाद तो हमर ऊपर हमेशा बने रहिथे भैया। भैया हमला बहुत बढ़िया लगथे आप सबके मया दुलार हमला अक्सर मिलत रहिथे। तेहा वीडियो लाइक कर दो गा। बीच बीच में बोले लगथे संगवारी हो, वीडियो लाइक कर दो कहिके। काहे नवा नवा जुड़त जाथे ते मन हा एक कुन देखथे, सरका देथे से, तहन दूसरा कोती चल देथे। तो लाइक कर दे करो गा, बने लगथे लाइक करथो ते हा। रमेश जंघेल भैया जी कहाथे, भैया गंडई नादिया में कार्यक्रम है क्या? हाव भैया, गंडई नादिया में कार्यक्रम हवय। के तारीख के हे भाई गंडई नादिया में? के तारीख के हावे भैया? 10 तारीख के, लगभग 10 तारीख के गंडई नादिया में। नोनी अच्छा दिखथे कथे। हाँ, धन्यवाद देवांगन जी, बहुत बहुत धन्यवाद। खेमचंद के मामा गांव के हरों भैया, खेमचंद के मामा गांव के हरों भैया। युगल साहू जी, खेमचंद के मामा गांव सांगली के हरस का जी? खेमचंद मतलब सांगली ले त आय का घर भाभी हो? हाँ। अब कते वाले खेमचंद ला कहाथस ते रे भाई? खिलेंद्र बिटियस, मैं करे हों गा लाइक कहाथे। और खिलेश, भूपेंद्र कुमार, आपके घर के बाहर के गली को दिखाओ ना भैया, ऐसे। हाँ भैया, बिल्कुल दिखाऊँ। रमेश जंगेल 26 नंबर लिखे, युगल तुमड़ी लेवा। युगल साहू तुमड़ी लेवा के हरे भैया। अच्छा, तुमड़ी लेवा के युगल साहू। त खेमचंद काखर नाम हे यार, मैं नहीं जानों यार, कते खेमचंद के मामा हे गा घर पे। ओला नहीं कहा हो, तुमड़ी लेवा के कहाथे। अंगराज धीवर जी, जय सिया राम। कोड़े कसा मोर नानी गांव हरे कथे। अच्छा, युगल साहू उत्तम, उत्तम लिखे हो, अरे उत्तम लिखे हो, उत्तम खेमचंद, हम कहाँ वाले पूछत हो भैया, मैं समझ नहीं पात हों गा, मैं समझ नहीं पात हों। दिनेश भैया, जय सिया राम। 26 जनवरी को है भैया नादिया में। अच्छा, 26 जनवरी के हरे का? बिल्कुल भैया, 26 जनवरी के नादिया गंडई में हावे हमर कार्यक्रम हा, तो जे मन आसपास के हो ते मन हा बात करो। गर्रा पार कते वाले गर्रा पार के बात करत हो भैया? मैं हा गर्रा पार बांधा बाजार वाले गर्रा पार के हरों, आप मन शायद वो वाले गर्रा पार कहत हो। फिर हमर गाँव में खेमचंद नाम के तो हावे, एके झन हावे हमर गाँव में खेमचंद नाम के, लेकिन ओकर नानी गाँव ना सांगली हरे। अच्छा, दल्ली देवांगन, हाँ, मैं हा लड़की हरों का कथे। अच्छा, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी आप ला। जय जोहार का कोमल भैया जी। मनीष अल्टो स्टूडियो, जय जोहार मनीष भाई। सब बने बने का भाई कहाथे हमर अंगराज धीवर जी। हाँ भैया, सब बढ़िया बढ़िया हवन गा, एकदम मस्त हवन। और रमेश जंघेल कहाथे, मैं तो आऊँगा भैया। बिल्कुल आओ भैया, बिल्कुल आओ, स्वागत रही आप सबके, मिले बर आहू हमर मन से हो। युगल साहू स्कूल के जस्ट पीछे। अच्छा, वो वाले खेमचंद, उत्तम, समझ गया हूँ, समझ गया हूँ, समझ गया हूँ गा। सावित्री गुड़िया, खेमचंद, हाँ, समझ गया हूँ, समझ गया हूँ। कौन गाँव के हरे वो हा? तुमड़ीलेवा, उत्तम घर के भाभी कौन वाला है माँ? हाँ, तो उनचे ल देखत हो कथे भैया, हाँ, भतीजा भतीजिन हरे मन हा, मतलब उत्तम हा भैया हरे मोर। स्कूल के जस्ट पीछे वाले के, तब ते समझ में आइस मोला। अच्छा, ओकरो खेमचंद नाम है ना? मोहित यदु, मैं भी आ गया मित्र, स्वागत है मित्र, स्वागत है। कैसे वीडियो नहीं आते मित्र? वो दिन वैभव वाले वीडियो डाले नहीं, वैभव कैसे बनाए ब्लॉग, ते देखे हो, एक नंबर वाले गाना गा रहे थे। हनुमान, हाँ, मस्त लगिस यार वो गाना हा। सिंदूर लगाए जी, अउ का का के मस्त लगिस एकदम। और मित्र उसको पूरा करो ना गाना ला सग्गो, वो गाना सग्गो बनाबे। ते सिर्फ दोहा टाइप के बस बोले रहे, ओला सग्गो बोलबे, मस्त लगी वो गाना। तृप्ति ठाकुर जी, हाँ, बीजापुर से वीडियो देख रही हूँ भैया, ऐसे कुछ बताथे। आप लोग बहुत बहुत धन्यवाद तृप्ति ठाकुर जी, आप बीजापुर से हमर वीडियो देखत हो, जान के बहुत अच्छा लगिस हमला। रमेश जंघेल जी कहाथे, मोला तोर से मिलना है। बिल्कुल भाई, आप आओ हमर से मिलो, हमू आपसे मिलबो, बहुत खुशी होही हमला भी आपसे मिलके। भाई लाइव चलाना कार्यक्रम में। डिकेंद्र सेन भाई जी, कार्यक्रम में यदि मैं हा लाइव चलाहूँ ना, त मैं नाच नहीं सकूँ, काबर कि मोहित खुद कार्यक्रम करत हूँ गा, त मैं हा कतिक जना लाइव देखूँ। कोशिश रथे मोर, मतलब खिलेन भाई मन ला या फिर सोनू के मोबाइल कोई मड़ा के ये करके पूरा गाकर यूट्यूब में डालूंगा। मित्र, एक काम करबे मित्र, ओला आधा आधा करके ही ना धीरे धीरे डाला, जब वो वीडियो बहाना में तोर वीडियो देखी। मनीष, 1 जनवरी 2025 के तेलिन बांधा के मंडई हे कथे। अच्छा, चंपा बसन के नाचा है। हाव जी, हाव, चंपा बसन के नाचा बहुत बढ़िया है, मस्त है। हमर गाँव के मड़ई संगवारी हो 19 तारीख के है, 19 जनवरी के। आप मन सब झन आहू, अउ ना दुर्रे बंजारी के बहुत बेहतरीन वाले नाचा लगा हन, तो आप मन बिल्कुल सब झन आहू मस्त देखे बर हमर गाँव के मड़ई, अउ हमर मन से मुलाकात भी कर लूहू जी, मस्त मजा ही। 19 तारीख के आहू नाचा देखबो दुर्रे बंजारी के, हमर गाँव के मड़ई आहू गर्रा पार बांधा बाजार के। रविंद्र नेताम ब्लॉग ऑफिशियल, जय हो भैया, जय हो। दीदी, हाँ, अच्छा, दीदी कहूँ का मैं आप ला? चलो, कोई बात नहीं। हाव दीदी जी, जुगाड़ रखबे भैया कथे। हमार घर नहीं चलेगा, हमन तो साहेब वाले हरन गा, साहेब बंदगी वाले, चार गुरु अंश 42, सकल संत को बंदगी साहेब। हनुमान हाँ सेंदुर लगाए जी, अंग भर नहाए जी, चुटकी बजाए जी हनुमान हाँ। ए साल रहूँ ना जी, हमर गाँव मड़ई एक दिन रहूँ मैं। ये गाना बहुत बढ़िया लगिस मित्र, मैं हा पूरा वीडियो ला एकरे चक्कर में देखे हूँ, नहीं तो मैं स्किप कर करके देखता हूँ हमेशा तोर वीडियो मन ला। अब ये गाना ल कतिक जान कही कि ना पूरा उरकत ले देखे हूँ वीडियो ला, अउ ओतिक जान गाय भी हस ते, आधा च गास, मतलब वो दोहा टाइप के गास, ओकर बाद में आरती शुरू हो गई, अउ इंस्टाग्राम में भी डाले हस ते आधा ही डाले हस। एला पूरा बनाबे मित्र, जबरदस्त यार, क्या लगिस मोला सुन के, दिल खुश हो गए। वही एक ठन वीडियो कारण पूरा मतलब तोर व्यू इंगेज बढ़िस हे मान के चल। आदमी मन ह वो देखे के बाद में ना कतिक जान गाय की कोल पूरा देखे बर, पूरा देखी मोरे टाइप के। हरीश कुमार पटेल, हेलो भाई, हेलो भैया, हरीश भैया जी हेलो। हमर दिनेश भैया जी कहाथे, मोहित भैया, हमर गांव में अगले साल 22 जनवरी के पाटेश्वर धाम में रामायण प्रोग्राम में आए रहिस, ऐसे कहाथे। तो मित्र जी, आप गे रहे हो पाटेश्वर धाम में 22 जनवरी के, तो भैया आप ला याद करत हे। का सब्जी हरे भैया शाम के, ऐसे कहाथे मनीष भाई हा। तो हमर घर के उधर टमाटर ला पोहे करत हे अउ बंगाला के चटनी आज हमन खाने वाला हन संगवारी हो। बहुर सिंह ला जानथे का दीदी हा गा, वैसे बोले हो कथे। बौर सिंह ला जानथे का दीदी ह, का वैसे बोले हो? अच्छा, बौर सिंह ला जानथस का बंधु? कोड़े कसा के जी? नहीं जानों मैं, कौन सी जात के हरे, तो नहीं जानों। देवांगन? नहीं जानों मैं, देवांगन, वहाँ पूरा देवांगन बस्ती हरे, नहीं जानों। अच्छा, कोड़े कसा पूरा देवांगन बस्ती हरे, तो नहीं जान पाहूँ, ऐसे कहते। जय जोहार राजेश्वरी, का लिखा है? सोन कलांगी जी, सोन कलांगी। भाभी काय सब्जी बनावत हे भैया? का सब्जी बनावत हे, तू वही पूछ। का सब्जी बनावत हे जी? पताल चटनी। पताल चटनी भाई, पताल चटनी। हाँ भैया, टमाटर हा अभी सस्ता हो गए गा, तब बंगाला के चटनी खात हन। कति के बंधु टमाटर? 30 रुपया किलो कथे गा। 20 रुपया? 20 रुपया हो गए कथे गा। मैं 30 रुपया कहा रहे हूँ। 20 रुपया किलो। 10 रुपया में लेहन 3 किलो। अच्छा, तो 10 रुपया में 3 किलो? हाँ। तो मतलब 10 रुपया के भाव से 3 किलो। हाँ, 10 रुपया। 10 रुपया के भाव से 3 किलो। विष्णु के ससुर हरे कथे। बहुर सिंह ह विष्णु के ससुर हरे। विष्णु ह बहुर सिंह के ससुर हरे कथे। मर गए। अच्छा। मर गए, वो सब्जी वाला आथे नहीं। डोंगरगांव से तुहर गांव हा कतका किलोमीटर हे भैया कथे? डोंगरगांव से हमर गांव हा ना लगभग 25-30 लगभग पड़ही भैया। का वैसे बांधा बाजार से लगभग 20 किलोमीटर हे, तो बांधा बाजार हे हमर गांव से 8 किलोमीटर हे, तो 28 किलोमीटर पड़ही डोंगरगांव से। अउ हमर देवर बाबू जी, जय राम गो भैया, इंस्टा आईडी संगी के मया वाले जी, हाव जी, हाव जी, देवर बाबू जी, हाव जी। अशोक साहू जी, कोरबा साइड प्रोग्राम नहीं? हाव भैया, कोरबा साइड नहीं हे अशोक भैया जी, हमर प्रोग्राम अभी। अउ रमेश जंघेल जी, ठीक भैया कहाथे, हाव ठीक भैया। ये दे हमर गुड़िया आगे ट्विंकल हा, अब्बा करात हे वो। जा तो बेटी ट्विंकल, मोर स्वेटर ला लाबे बेटी, जा मोर स्वेटर ला लाबे बेटा, जा। ठंडा जनावत हे गा। टिया आगे, टिया आगे कहत हे। बिंदिया हत्ती जाने देखत हे लाइव वीडियो ला, मतलब। मोर नाना हरे दीदी कथे, बहुर सिंह ह ओखर नाना हरे, जे वीडियो देखत तेखर। खतम हो गए ना तो नाना जी ह। ओ बिंदिया देखत ना, ओदे तोसन साहू लिखात नहीं। हाँ, वहू हरे कोड़े कसा के, एकर छोटे बहिनी हरे, बंधु के। वो बताही बहुर सिंह ला। वो ज्यादा जानथे। वो ज्यादा जानथे, वो काहे ओखर शादी अभी होइस ना। अउ सब बने बने गुड्डू कथे, हाव भौजी सब बने बने हे। देवर बाबू। देवर बाबू गए हमर। ले ठीक हे, रखत हो कथे। हाव भाई मनीष भाई, हाव भाई, बहुत जान आप वीडियो देखे हो मनीष भाई, आप ला बहुत बहुत धन्यवाद। एला स्वेटर नी कहे मोर बेटी, एला पैंट कथे। जा मोर स्वेटर ला लाबे जा। ए, धर बेटी, जा लेग ना बेटी। जा। स्वेटर ला लाबे बेटी, मोर जैकेट ला बेटी। ओ अब नहीं माने वहाँ। जाओ ना बेटा, तहन तो बखौवल हूँ। जा बेटी जा। अद्दा, ये मेरा बेटा, ये बेटा। प्रेम कुमारी के दादा ऐसे कहाथे। बहुर सिंह, प्रेम कुमारी के दादा हरे कथे। हाँ, जान रहे ना, कुमारी लव मैरिज शादी करे, गोइंद हो। तो दुनिया भर गोठिया ले ओला। कुमारी नाम से जानत हूँ मैं। कुमारी नाम। खत्म हो गया। अउ संगवारी 72 झन देखत अभी, रहा वाला के झन देखत, हाव, 72 झन देखत हे, 15 ठन लाइक हे, तो फटाफट लाइक करो गा। मोर मेकरी भौजी ला, मोर मेकरी भौजी की बात अलग हे, सीजी सॉन्ग हे। हाव, मेकरी भौजी की बातें अलग हे गा। ये दे, आप खवा ले बेटी। हाँ, ला बेटी, ला बेटी, ला बेटी। सही है, ऐसे कहाथे। हाँ, प्रेम कुमारी मतलब सही है कहाथे। ये मेरा बेटा। हेलो संगवारी हो, बोल तो बेटा, सब झन ला। चल तो बोल तो, हेलो संगवारी हो, चल बोल तो, हेलो बोल, हेलो। हाय संगवारी। चलो बोल ना, हाय बोल ना। ऐसे कर ना, हाय। हेलो बिंदिया का ना। हेलो मौसी का, मौसी देखत बेटी तोर वीडियो ला। हेलो मौसी, हेलो मौसी का। हाय भैया, हाय भैया, धनु रजक, धनु रजक भैया जी, हाय, हेलो। लक्की सेन भैया कहाथे महासमुंद जिला के कार्यक्रम नहीं का भैया, महासमुंद कोती गे रहेन भाई, हम हाँ आ गेन। हेलो बेटी कहाथे दे मौसी, हेलो बेटी कहाथे, हेलो बेटी कहाथे, हेलो का। का साग रांधत हस मौसी का? पूछ तो। का साग मौसी? क्या सब्जी है का? आपके यहाँ भाभी बहुत समझदार है, कोमल भैया कहते। धन्यवाद भैया, वो समझदार इसने दिखत हे गा, बहुत झगड़ा करथे, बहुत झगड़ा ही नहीं हुआ। समझदार दिखथे तेमन समझदार नहीं रहा है। बहुत झगड़ाहिन हे वह। तुमन नहीं जानो भैया, मैं जानता हूँ। हाँ, प्याज भाजी रांधत हो कथे। बिंदिया हमरो बेचबे गोंदली भाजी। नहीं है ना, ऐसे कथे। खउवा खात हो का? मौसी खउवा का दे, मौसी खउवा का। बिंदिया मौसी खउवा का। मोर वंदू कोन कथे हो का? बिंदिया। मोर वंदू कोन कथे, कथे बिंदिया। हाँ, अब बता। ए रे, अब ओकर बहनी हरे त ओकर पक्ष लेबिच करही संगवारी हो। ओकर बहनी हरे त। अब जीजा के पक्ष नहीं लेथे, अब तुमन तो अब्बड़ झगड़ा होत हो। हमर मुनगा अउ दार हरे साहू जी से कहाथे, हमर रुपेश भैया, रुपेंद्र भैया जी ह। झगड़ा तो सबके पत्नी करथे भैया। हाँ भैया, सबके करथे गा, लेकिन हमर ह बढ़िया छे गा बने हे, ज्यादा हरामी नहीं हे, मतलब कभू कभू गारी देथे। ते चलना बेटा, पुस्तक निकाल के पढ़ना यार। 36 के 36 गुण मिले हे ना, जाने। हाँ, तो 36 के 36 गुण मिले कथे। हाँ संगवारी हो, बाकी दूसर मन घर ले बने छे गा, हमर घर के ह। मोर बहुत हेल्प करथे, बहुत मोला प्रमोट करथे, मतलब हमेशा मोर संग देथे, हर चीज में संग देथे। जीवन संगनी कथे ना, तो वास्तव में मोर संगनी च हे, हर चीज में संग देथे। त मोर बहनी मस्त हे कहात हो, हाथ दे, मोर बहनी मस्त। ते तोर बहनी के पक्ष लेथस ओ, भांटो के पक्ष घलोक ले करना बिंदिया। मोची का। मोर पापा के बारे में गोठिया का, मोर पापा बने हे का? बोल तो बेटी। वाह, तहूँ बेटी, तहूँ हो, तहूँ तोर मौसी मम्मी के पक्ष लेथस ओ। ये हमर शैतान बेटा। जान बेटा, स्वेटर पहन बेटा, स्वेटर पहन। चमचम अउ गुलाब जामुन की जोड़ी, वाह। चमचम अउ गुलाब जामुन। हाँ, वो चमचम हरे, मैं गुलाब जामुन हो दे, करिया वाले गुलाब जामुन, वो चमचम हरे सफेद सफेद। नहीं होगा, नहीं हो। तोरे बहनी तो आय कहाथे ते ह। हाँ, नहीं बा। कोमल भैया, दुर्ग जिला में कहाँ कहाँ लगे हे प्रोग्राम? दुर्ग जिला में कोई नहीं भैया, लिस्ट देखे, अभी मैं अगला वाले वीडियो में लिस्ट डाले रहूँगा, पुराना वाले। मोर भी पति बने हे कथे। हाँ, हाँ बहनी, सबके पति बने रहा है, आपो के पति बने होही, आपो बने हो। अउ काय करत हो भैया जी? कथे दीपक कुमार हा, ये देखा लइका ल पा के बैठे हो, आप मन सन गोठियात हो, पुटुर पुटुर तो लगे होंगे आप मन सन गोठियाए में। जा बेटी, स्वेटर पहन के आबे। तुम्हार सब्जी ला बताना बड़े भैया। ये देखा, वो कोयला थे, वो देखा, पट हे, टमाटर चटनी। दादा के बेटी, जा बेटी, दादा के। खउवा ला हे तो, खउवा ला हे, खउवा हे। दादा आ गे का तो, चल तो बेटी बोल तो, दादा आ गे का। दादा आ गे, जा दादा कर जा, खउवा दी, खउवा, खउवा लाथे, खउवा तोर, खउवा लाथे। खउवा दी हमला। जा बेटी। खउवा दी हमला। अरे, नहीं है। नहीं है वो। वो दे, वो दे, का कहाथे? टिंकल। जिंदगी के तार ला जोड़ के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। गुरतुर हो जाही भौजी के भाखा, तोर छत्तीसगढ़ी में थोड़किन भैया ला डौका बोल के तो देख। जा बेटी। अरे, अरे, मोर लइका हे ना। गाड़ी खेलबो। नहीं जात बेटी, ओको दियो। गाड़ी वाला खेलबो। ले, रहन दे बेटा, इकर रहन दे, इकर रहन दे, इकर रहन दे, इकर रहन दे। बड़ा जोरदार वाले शायरी बोलेस गा देवर बाबू। सुन, रोशन यादव जी, हेलो भैया, हेलो रोशन भैया। भाभी जी क्या सब्जी बनावत हे? वो दे बंगाला चटनी रांधत हे गा, हाँ, तोर भाभी जी ह टमाटर के चटनी बनावत हे, टमाटर के चटनी, पताल चटनी बनावत हे आपके भाभी जी ह। वो हमर दिनेश भैया जी कहाथे 26 जनवरी के हमर गांव के पाटेश्वर धाम के, का हे गा, बड़ा जुंगेरा के, अच्छा हाँ, बड़ा जुंगेरा के मंडई हावे कहाथे। हाँ भैया, 26 जनवरी के तो हमर कार्यक्रम हे भैया, 26 जनवरी के गंडई नादिया म हावे हमर कार्यक्रम हे, तो दिन में कार्यक्रम में चल दे रहूँ। राजनांदगांव से कितना दूर है भाई आपके गांव, कहाथे डिकेंद्र सेन हा? तो राजनांदगांव से लगभग 55 किलोमीटर है भैया। नहीं ना बेटा, काबर इसमें करथे बाबू? Topper hero, hello topper hero जी। नोनी के साल के भैया? तोर के साल चलथे बेटी? अभी एकर बर्थडे मना हन गा। 2 साल 15 दिन। 2 साल 15 दिन होवत हे। हाँ, वाह, 2 साल 15 दिन, करेक्ट 2 साल 15 दिन होवत हे। एकर जन्म काबर के 15 दिसंबर के रहिस हे ना बेटी? 15 तारीख के दिन के बर्थडे है। रहा बेटा, मोर स्वेटर पहनन दे यार। उतर तो बेटी, मोर स्वेटर पहनन दे, ठंडा लगत हे। जा, तहूँ पहन बे, जा। गाड़ी खेलबो, गाड़ी। अरे गाड़ी। जा बेटा, तहूँ जा बेटा, नोनी के स्वेटर ला लाबे बेटा, तहूँ स्वेटर पहन। संगवारी हो, आपो मन स्वेटर पहन लेव, ठंडा लगत हे भैया, अब्बड़ ठंडा बढ़त हे। का बुता चलत हे भैया? ये तो बैठ के गोठियात हूँ भैया। मोरे जान पर। नल है। कोरबा आ मड़वा रानी घूमे बर भैया, फैमिली के साथ। अरे, ऐसे वीडियो कैसे अटक गए? घूमे फिरे वाले शौक कोई नहीं भैया, कब पूरा होही ते गा। घूमे फिरे है। बिल्कुल आबो, लेकिन कोशिश करबो भैया, बिल्कुल। मोर नोनी ह 1.5 साल के हे कहाथे। अच्छा, मोर नोनी ह 1 साल 15 दिन के हे। 2 साल 15 दिन। 2 साल? अच्छा, 2 साल हो गए गा, 2 साल हो गए नोनी ला, मैं 1 साल कहात रहे हूँ। राजेश्वरी जी कहाथे कि तुम्हार गाँव कोन हरे भैया? अरे कोन गाँव हरे भैया? मैं गर्रापार के हरों, गर्रापार, बांधा बाजार, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। जय जोहार भैया, मैं आपके हर वीडियो ला देखथों कि हमर, का लिखा है, बिशो बाई मंडावी जी कहाथे। धन्यवाद, आप मन हमर हर वीडियो ला देखथो, अच्छा लगथे। वीडियो देखे के बाद में बताथो, हमर वीडियो देखथन के वो लाइक करथो, कमेंट करथो, सच में एकदम बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, मैं ह आज के वीडियो ल इही कर मैं सिरावत हूँ, बंद करत हूँ, काबर के अंधियार हो गए हे एदे। त मैं ह लाइव वीडियो ल अभी बंद करत हूँ। चूड़ामणि साहू जी का सब्जी हरे कहाथे, तो वो टमाटर चटनी ल हमर करके पोइलत हे। तो संगवारी हो, आप मन ला सबो झन ला जोहार, राम राम। वीडियो ल इही कर बंद करत हूँ। उपासना जल छत्री जी ह जय राम भैया कहाथे, जय राम। अउ डायलॉग बोलो ना भैया कार्यक्रम के लड़की बनथो तो वाला कहाथे, तो एक आध दिन अउ लाइव आहूँ तब बोलहूँ भैया, अभी मैं वीडियो बंद करत हूँ, अंधियार हो गए।